नमो गणेभ्यो गणपतिवत्सवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिवत्सवो नमो नमो गृहेभ्यो गृहपतिवत्सवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यः नमः। ओम नमोस्तु नन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्वामे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। नमोस्तु नन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्वामे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। ओम नमोस्तु नन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्वामे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। ओम आ ब्रह्मन् ब्राह्मणो ब्रह्मवद्यः प्रथो जायतान्दो तीर्थे नडभोडा नडवानासु सप्ते पुरन्दृजोगा जिष्णोरक्षेच्छाः सवेयो जुवास्य जजमानस्य वीरो जायतां निकामे निकामेनः पर्जन्यो वरेभतु फलवत्यो न ओखादाय पश्यन्तां योगक्षेमो नः कल्पताम्। ॐ नमोस्तु नन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्वाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। ओम सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादः भूमिको सर्वतस्पृष्ट्वा यतिष्ठत् पुरुष एवेदगो सर्वं यद्भूतं यत्सहाभ्यम् उदामृतवशेषारो जगन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो जायांस पुरुषः पारुष्य विश्वभूतानि कृपातस्यामृतं दिवि कृपा हेरैरङ्गैर्तुष्टो भागो षडधानो हृद्यासे महिते महितं जरायोः शतमेन्नो शरदो अन्तिके अगितर्यो रागितिरन्तरिक्षमादितिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा आदितेः पञ्चजना आदितिर्जातमादितिर्जनित्वम् द्योः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगादयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधियतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरुत्सन्नः कुरु प्रदाभ्यो भयन्नः वसुभ्यः गणानां त्वा गणपतिगो अवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो अवामहे निधीनां त्वा निधिपतिगो अवामहे वसो मम अवधानि
ओम वास्तु देवताभ्यो नमः ओम एतत् कर्म प्रधान देवेभ्यो नमः ओम त्रयत्रिंशत् कोटि देवताभ्यो नमो नमः ओम सुमुखास्सैकदन्तस्स कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्नासो विनायक मंगलगणाध्यक्ष बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यमने शृणुयादपि विद्यायानं निर्वाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते शुक्लां वरदं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभिषेकार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्याश्रयैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि कविवेशाम्बादवं दण्डिं दण्डपाणिं जभैरवं वन्दे काशीगुहां गङ्गां भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गजाननं भूतगणाभिसेवितं कपितजम्बो फलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं मङ्गलमुहूर्तये नमः ओम गणाधिपतये नमः।